आप मन भी पपीता खाना चाहू त आ सकथो संगवारी हो, हमन तो पपीता खात हन। एक ठा हावे च ना जी, एक ठा रखे हन। ये काली काटबो। अगर आप मन खाना चाहते तो आ सकते। बहुत सारा है संगवारी हो हमर बारी में। हमर बारी में हावे। देख सकते हो संगवारी हो, पपीता गिरा है, एला अभी गरम है, एक कन ठंडा होने दे संगवारी हो, तो हम छोल के खाबो। अउ आनो नहीं दिखा तोर गजरा ला, इतना ना, आन ना देखो ना। हाँ दिखा, इतना दिखा नहीं, से पीछे मुड़ ना। ओ भाई मस्त लगा है जी, कौन लगे जी गजरा ला? मम्मी। ठीक है, मस्त लगा है यार। गाँव जाबे त लगाबे हैं, काली हैं, है ने? गजरा ला इसने ला। अउ हे? हाँ, ले चल लगाबे ओला है। चार, पाँच, चार, आठ, 11 ठन हावे। अउ मस्त गिनती जानथे यार तेहा। ना? चाहे आने? डंगनी आना जाना। हे गिरहू का? पपीता नहीं रे, पपीता। हाँ। बाबू, का जगह दिखा नोनी पक्का वाला पपीता का? हमन देख के भाई, तन पर पूरी दी, हाँ। चलो, पपीता गिरहू, आओ रे। गोली नहीं खा लेते। कहाँ ले बता? एक ठो पाके हे। दू ठा हवे जी। दू ठा हे। एक साथ में। हाँ। गए पाक करना जादू वहाँ दे। ए, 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 गए हो गए रे। गए कर दे यार, तुम पाक, पाक खाओ अभी। काला खाबे ओला। ए, मत जा रे। एक ठो वो तन गिराबे, वो तन ढकल गिराबे ना। घुसे, घुसे नोनी, तो मुड़ में गिरू सन। अब घुस चल, बाद में खाओ। ए, हाँ, ये बात के का? हैं? दे देख। अरे, छोले के आ रे, नोनी, छोल के खाओ। छोले के आन ना। एक ठा राखबो, एक ठा ला। छोले के आनही त तो खाबे, छोले के आन ना रे। जा रे, छोले के आन ना। छोले के नहीं आना थे तो। चल, मैं आना छोले के ला, ठीक है। तो देख सकत हो संगवारी, दे पपीता गिरे से जानवी है, ये दे छोला थे, ओकर बाद खाबो ना नोनी। गिरा जा रहा था। तो देख सकत हो संगवारी, ये वाला पपीता ला काली खाबो, पाकही तना जीवन है। ठोस होही ना है। चल, ले, ले, पाक जाही ताने ओ दिन का। ये अच्छा लगी एक नंबर में। वाला पपीता। इधर तो मस्त लाल दिखत हे, पीला दिखत हे ना जी, लाल कलर। तो देख सकत हो अभी काटत हे। दादू ह खाए बहुत हे। दादू, चलो खाओ रे। भिड़ो खाए बा। चलो, चलो, भिड़ो, भिड़ो, भिड़ो। हमला करो रे। एक एक ठा धर लो सब कोई। हो गया है तुम्हारा मन भाई। ये पूरा फटाक कर जाथे संगवारी दादू हा। हैं? मोर बा नहीं लगे, मैं तो पपीता नहीं खाऊं। दे, छोले के लान ना रे दादू। ये दादू, छोले के लेके चल। नहीं लागे छोले वाले नहीं। कैसे मस्त मीठे? हाँ। अरे मीठे तो नहीं? हाँ? तो देख सकते हो, मस्त मीठे खाथे। बोल ना, कुछ बोलबे? आप मन भी पपीता खाना चाहू त आ सकथो संगवारी हो, हमन तो पपीता खात हन। एक ठा हावे चाहिए ना जी, एक ठा रखे हन। ये काली काटबो। यार, आप मन खाना चाहते तो आ सकते। बहुत सारा है संगवारी हो हमर बारी में। हमर बारी में हावे इसे पपीता। संगवारी हो रे, हमर बाबू कैसे खाथे देखो। कैसे खाथे बाबू, देखा। फदाक हो गए हाँ बाबू। ये फदाक है पूरा बाबू, पूरा बाबू। कपड़ा उपड़ा सब ला फदाक कर दिया। दादू, एती। वो देखो नहीं का संगवारी हो, खाए में मगन है। वो दे, देखो कैसे धरे है। और तो कहाँ देखा, दादू, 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 दादू। छोलनी दो कहाथे, खेलाथे, नाच नाच के खाथे। मजाक के नहीं, दादी होते। कहाँ जात हो तन? इधर ना। चल। पपीता खात हे माँ बेटी फुल जोर से। तो संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करो संगवारी हो। आज के लिए बस इतना ही, कल फिर मिलबो अगले वीडियो में।